अच्छा, ये बता ना, तुझे मेरी सुंदरता ज्यादा पसंद है या समझदारी? यही तेरी मजाक करने की आदत ज्यादा पसंद है। कि सब में कुछ ना कुछ कमी होवे है, मेरे में भी है तेरी कमी। तेरे में बेटा लट्ठां की कमी सै। तू आके मर जाणी देख ले, मर जाणी देख ले, यार सोच बदल जागी तेरी। मेरा दोस्त की सेटिंग, 2.5 लाख का सूट ल्याई थी, वो जम्पर पाट गया, इब किल्ला बेचेंगे। पहले मेरे पास बहुत सारे पैसे हुआ करते थे, फिर एक दिन मेरी मम्मी ने बोला, "ला दे, संभाल कर रख देती हूँ।" न्यू बोली, मेरा एक एक सूट पड़ा 2.5 लाख का। मखा, फिर तो एक ए ले रही होगी। मेरे दोस्त की बहू 2.5 लाख का सूट ल्याई, मेरा दोस्त ना अटैक आ गया। इब सूट बेच के छल्ले घिलवाए हैं। ये लुगाई भाई इतनी लिपस्टिक लावे हैं, इतनी लिपस्टिक लावे हैं, जै ये पाणी भी पी ले ना, वो भी पेट ते पहुंचते पहुंचते रूहअफजा बन जाए। अरे राजू यार, किमे रुपये पड़ेगे भी हो? भाई, मेरी आप की किस्त रह रही यार। किस्त क्यां की? अरे तेरी भाभी 2.5 लाख का सूट ले आई। पूरे इंडिया में 6 महीने के बालक की कोई आवाज समझ नहीं सकता, अर म्हारे हरियाणे में इनकी मम्मी जब समझ जाएंगी, क्यों को मिला बेटा, फूफा चाय कर लिया होगा। यार, लोग कितना जज करते हैं एक दूसरे को, है ना, और स्पेशली हम लड़कियों को। हाँ, नहीं मतलब तुम सब जो ये वीडियो देख रहे हो, तुम होते कौन हो हम लड़कियों को जज करने वाले? यार, हम क्या पहनते हैं और कहाँ जाते हैं, तुम्हें इससे क्या? क्या मतलब है? हम शॉर्ट्स पहने, हम स्कर्ट पहने, हम पेटीकोट पहने, हम कुछ भी पहने। हम बिकिनी क्यों ना पहन लें यार? और क्या? हाँ? हम वीडियो बनाएं, हम मेकअप करें, हम लड़के पटाएं, हम पेट दिखाएं, तुम्हें क्या मतलब? तुम हो कौन? भले इसके दो बॉयफ्रेंड हैं, इसकी मर्जी कितने भी बनाए। कितने भी बनाए, ये होते कौन है मुझे जज करने वाले यार, तुझे जज करने वाले? और सुनो, अगर तुम्हें ये लगता है ना हम रेडी होके ऐसे मोरनी बन के तुम लड़कों को पटाना चाहते हैं, तो तुम्हें बिल्कुल ठीक लगता है। करते हैं हम। लेकिन तुम हमें जज करना बंद करो और हमें जज करने दो। देख कविता ने देख, एक बुलंद किसको तो पहन रही है। हाँ? यार, ये ऐवीं आ खसमां नू खाणी। टींडी सी सी। आजा देख, काम की तो मजा आ गया, चंगी चंगी। मेरा दोस्त की एक सेटिंग 2.5 लाख का सूट ले रही थी, उसकी सलवार बेच के 13 प्रो ले आया। 2.5 लाख? वो तो ना बताएगी उस दिन सरोजनी से 250 का लेके आई थी और उसमें से भी 50 रुपए कम दे के आई थी। रे, पहली बार में बेरा पाट्या वा मेरी है, और उसकी आंखें समुंदर से भी गहरी है। अरे यो प्रपोज कर करके थक गया, इब बेरा पाट्या वा तो बैरी है। अरे यो क्यों होया? बेरा ना यार, मेरे समझ में ना आया कल मामला। क्यों, ऐसा क्यों होया? एक दो आदमी आके मारण लग गए। हैं। इतनी आड़ में पाछे देख छोरी भाजी आई। हैं। आके न्यू बोली, "पापा, ये वो लड़का नहीं है।"